जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कइसे हो आप मन? अउ जानत हो सब मन कि सर्दी आ गे हे, सर्दी आ गे हे मतलब अभी मिली हमन ला हरी हरी सब्जी भाजी। अउ एमे आ गे हे सीजन मेथी भाजी के, त आज मैं बनाए बर जात हूँ मेथी भाजी अउ आलू के साग, जे खाए में बहुत बने लागथे। चल एला हमन बनाए बर शुरू करथन। त आप मन देख सकत हो मोर कन हावे ये मेथी भाजी, तीन जोड़ी मेथी भाजी हरे। अब एला मैं धो के जड़ डहर ले काटे रहे हूँ, अब एला पंखा नीचे में सुखा दे हूँ। जब ये अच्छे से सूख जाही त एला निमारहूँ अउ बारीक बारीक काट लूहूँ। त संगवारी हो, एकरा मैं भाजी ला नान नान अच्छे से काट डारे हूँ अउ जे खराब पत्ता रहिसे, पिल्ला पत्ता रहिसे, तेला मैं निकाल के फेंक डारे हूँ। त एकरा सबसे पहले हमन कढ़ाई ला गरम करबो। कढ़ाई गरम होही त एमे डालबो 2 चम्मच तेल। अउ तेल ह जइसे गरम हो जाही त एमे डाल देबो बघारे बर सरसों के दाना। अउ सरसों ह जइसे हमर चटक जाही त एमे डाल देबो तीन से चार लहसुन। एला मैं नान नान काटे रहे हूँ। अउ दोनों ला अच्छा से भून लेबो। अउ जइसे हमर लहसुन के जो कलर हे चेंज हो जाही, देख सकथो आप मन, तब एकर में डालत हो हरी मिर्ची। एला मैं ह नान नान काटे रहे हूँ, अभी ज़्यादा नहीं है, तीन से चार हरी मिर्ची रहिसे। एला भी भूंज लेबो। अउ एकर में डालत हो एक ठन प्याज। अउ ये सब ला हमन अच्छे से भूंज लेबो। प्याज ला ज़्यादा ब्राउन होत तक नहीं भूनन, थोड़ा सा हल्का से गुलाबी होत तक ले भूनना है। देख सकथो आप मन, एकर हमर प्याज हल्का गुलाबी होत ले भुनाइस। एकर में डालत हो आलू। ये तीन ठन आलू हरे, जेला मैं छील के काटे रहे हूँ। अउ किस प्रकार से टुकड़ा में काटे हूँ, आप मन देख सकथो वीडियो में। अउ ये सब ला अच्छा से हमला भून लेना है। आलू ला संगे संगे प्याज के एकर बर डाले हूँ, ताकि आलू अउ प्याज ह हमर दोनों अच्छे से भुंजा जाही। अउ पहले से आलू ला डाले के कारण ये हरे कि भाजी तो जल्दी पक जाथे, पर आलू पकही नहीं, तेकरे सेती एला पहले से हमन डाल के प्याज के साथ ही भूंज के पका लेबो। एकरा देख सकथो आप मन कि बढ़िया तरीके से हमार जो आलू है वो ह भुंजा गिसे, कम से कम 50-60% तो भुंजा गिसे। तब साथे साथ में एकरा डाल देबो सूखा मसाला, जो भी हमन घर में यूज़ करथन अपन सूखा मसाला, तेला मैं डालत हो। हल्दी, मिर्ची, नमक। नमक नहीं डाले हूँ एकरा, सिर्फ हल्दी, मिर्ची पाउडर और धनिया पाउडर ही डाले हूँ। नमक ला हमन बाद में डालबो। त एला भी सब ला अच्छा से हमन भूंज लेंगे, ताकि मसाला अउ आलू सब मन अच्छा से भुंजा जाए, एकर कच्चापन निकल जाए। ज़्यादा देर नहीं भूंजना है, कुछ ही देर भूंजना है। देख सकथो आप मन, भुंजा गिसे। अउ साथ ही साथ अब डाल देबो हमन हमर मेथी भाजी ला, जेला हमन काट के राखे रहेन। त संगवारी हो, एकर जो साग है बहुत ही बढ़िया, बहुत ही स्वादिष्ट लागथे। जरूर से आप मन इस तरीका से एक घाव बना के देखो संगवारी हो। अउ आज के वीडियो आप मन ला पसंद आही त मोर वीडियो ला लाइक कर दू, शेयर कर दू अउ कमेंट कर दू। अउ जे संगवारी मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर दिन हे, ते मन ला बहुत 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 दिल से धन्यवाद। त संगवारी हो, आप मन देखत हो मैं कैसे हल्के हाथ से चम्मच चलात हुए भाजी ला आलू में मिला लेत हूँ। इसी तरह से आप मन ला भी धीरे धीरे चम्मच चलात हुए भाजी और आलू और सब मसाला ला एक साथ मिक्स कर लेना है। जब हम भाजी ला डाले रहन तब तो कढ़ाई ह भर गे रहिसे, लेकिन अभी आप मन देख सकथो कि भाजी ह जैसे जैसे सॉफ्ट होत जाथे वैसे वैसे कम होत जाथे। देखो कितना अच्छा तरह से मसाला, आलू सब भाजी में अच्छा से मिक्स हो गिन हे अउ एकर कलर भी कतेक बढ़िया दिखत हे। त एकर हम थोड़ी देर बर भाजी ला ढाक देबो अउ थोड़ी देर के बाद देखत हन ये कतेक अच्छा कलर हमर सब्जी ला आ गिस हे अउ भाजी आलू में अच्छे से मिल गिस हे। त एकर हमन डाल देबो टमाटर। त मैं एकर डालत हूँ दो ठे छोटे छोटे टमाटर अउ टमाटर के ऊपर में मैं डाल देहूँ नमक। नमक डाले में हमर टमाटर जल्दी से गल जाही। अउ टमाटर ला सब्जी से मैं ऐसे ढाक दूहूँ चारों कोती ले। इससे का होही कि टमाटर ह अच्छा से गल जाही। अब एकरा संगवारी हो 30 से 40 सेकंड तक हमन ढाक के पका लेबो। अउ 30 से 40 सेकंड के बाद देखथन हमर टमाटर ह पकिस हे कि नहीं पकिस हे ते। तो धीरे से बिल्कुल इसमें चम्मच चलाना है। अगर रब रब हमन चम्मच चला देबो तो हमर आलू ह का होही, टुकड़ा टुकड़ा हो जाही। अब एकर आप मन देख सकथो कि टमाटर कतेक बढ़िया से गल गिस हे। कहाँ गिसे टमाटर ह नजर नहीं आत हे, अच्छा से गल गिसे। त एकर हमर सब्जी ह बिल्कुल हे तैयार खाए बर। अउ ये सब्जी ला आप मन रोटी, पराठा, भात संग परोस सकथो। बहुत ही सबके साथ यह सब्जी ह मज़ेदार लगथे, टेस्टी लगथे। त संगवारी हो, मेथी भाजी के टेस्टी सब्जी बिल्कुल हो गे हे तैयार। अउ एला मेहा एक ठन प्लेट में निकाल के आप मन ला देखावत हो। देख सकथो आप मन कतिक बढ़िया हमर सब्जी बने हे अउ दिखत भी हे। त संगवारी हो, मोर वीडियो ला पूरा देखे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। अउ वीडियो पसंद आइस होही त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देवव। कुछु गलती होइस होही संगवारी हो बोलत खानी, त मोला माफ कर दुहू। धन्यवाद।